जन कहउछन सब हाँ हेलो ये सिना चंदन काठ आइथले चंदन बाहरिबो इता नाथे गोटे कुसुम गंठी एथरु को चंदन बाहरिबो तू लागिछ कहलु मौसा केमिति चंदन बाहरिबो से कथा परा मते जणा कहलु ताले कहलु मौसा एते सभारे केते मौसा माउसी दादा खुड़ी बसिछंती काई तांको पाखु तो मु जाउनी आंको पाखु क्या मु आउची कारण अछि तार ताले कहूची सुन अरे भिकारी होई बुदारी भगारी हसा तुही रे हाड़ुआ गाड़ुआ माड़ुआ टोकर हाड़ अरे तू ही जोगी बेटा रे कराइलु हट हट धरुची दांतरे कुटा तू मुंड हेलो तमे तमुटिए लाज लागुनी जे पुनी सभा ठिया उत्तर दो ताकू ताले आउ लाज लागिबनी एमिति ओडे काम करबी हां आउ लाज लागबनी कहले ताले कहले काहे की जाऊ छु बाली मो संगे हेलो झियो हां मौसा देख तो नाथे किंदे खाई पीकी मोटा बळद भळिया आइछंती हां तू तो एडिके सुकुटिटे हेइछु रागिलेनी दळती मार दे मौसा मु काउरिया काठिले सिना भांगी जीवी आंको गोड़ तळे नईबिनी आ केमती हबो कहिलु किछि हबनी कहलु ताले कहलु आंको प्रमाण मु सब पर रखिछि कहलु कहलु ताले कहूची सुन हई रे भेटा होइछु मोटा बार दुआरिया तुही रे सिरे पिंदी झटा पिंधिन काछडा मचे चिनिलो ना बेले मते संगरे आइनु लागुथिला केते सरधा तो लागि बंश कुटुम तेजिली एबे होई गला भला टोका पइला एहा मते बिही कला रे दैव विधाता मोर भला पटे एहा सुनी लखिथिला रे मौसा अरे तू ही नारी चोर रे आनी कलु ना विषम पद एथर हे ए नाथे ओ बाबा से झियो जा सम समय जाउथला केते संभाळिबो स्वामी बोली उपरत करूथला कहला आउ तकेइबी माने विषम पद बाहर करियो मु भी छाडुतिली जेहेतु सन्यासी लोक माने मोर जट हाँ। मारा बोली मु भी ताकू छू नथिली अच्छा हां एबे जोरदार हबा कहलो ताले कहलो सभा जाने देखिबे आ सुनी बहान रे अन्न प्रसंग रे जोगी जोगियाणी करे हे बाबा माने जो पदरा धरलिनी कहलो कहलो जानि पाले तो कम धरलिनी ता ना धरियोनी बोली आपण डियाई दियो हां हाउ चालू हाउ सुनी बहान रे अन्न प्रसंग रे जोगी जोगियाणी करे जोगी गला चढ़ी रह कहीं की जाऊ छु बड़ी तनु पतेड़ी पहिला तनु पतेड़ी काटे मिला सब हेलो झियो ए नाथंग संगे लागी ना यांकोटा आहुरी सुंदर पुरुष अछंदी गां रे कोठी ओरा आश्रा करी रहिया मौसा से कोन कहउछंदी कि कहले टिके सुंदर रूप गुण झियोटार तो नाकटा काटी देबे सुरपणी खई जबे तो ताऊ केही पचारिबेनी मौसा भीमर बळ काहाकू जणा कोंती कि ना हां हां आंको बळ पर मोते जणा सब ठीक जानि ताहले किछि करि परिबेनी कहलु कहलु सारथी ए हां हां ताले कहूची सुन सिरे मणि मणि कोप सिरा झुणी बोले रह रह जोगी दरहसापण आज छड़ाइबी तोर स्नेह
দেবী ভাঙ্গিয়া রে যোগিয়া হইরে আরে যোগিয়া তো কাটিব ভাঙ্গিয়া ধাকুলি বাজিব ধাকুলি কমুনা দিব ফুলে ବାହାର ପିଣ୍ଡାରେ ରାନ୍ଧି ଖାଉଥିଲୁ ସେଇଠି ପକାଇଣ ବାର ଚୁଲି ମୁଖୀ ଦାନ୍ତୁରି ହଇଲ ମୁଖୀ ଦାନ୍ତୁରି ଅସଲ ହେ ହ୍ୟାଲୋ ଝିଅ ଏ ନାଥଙ୍କୁ ଲାଜ ଲାଗୁନି ଘର ଛିଦ୍ର କଥା ଆଣିକି ବାହାରେ କହୁଛନ୍ତି ସଭାରେ ଅଲାଜୁକ ଲୋକଟା କଣ ଘରେ ସୁବିଧା ଅସୁବିଧା ହେଇଥିଲା ହଁ। ସେଇଟା ଆଣିକି ପଦାରେ ପକେଇଲେଣି ଆଉ ତୋ ମାନ ମତ ସାରିଲେଣି ମୋ କଥା ଯୋଉ ପକେଇଥିଲା ହଁ ହଁ ମୋ କଥା ପକେଇଥିଲା ମୁଁ କୁଆଡେ ଲୁଚି ଲୁଚି ତା ଅଳିଟା ପିନ୍ଧି ଆଚ୍ଛା ଆଚ୍ଛା ମଉସା ହଁ, ହଁ। ନାରୀ ନଥିଲେ ପୁରୁଷ କଣ ବାଟ ଚାଲି ପାରିବେ ନାଇଁ ନାଇଁ ସେ କଥା ନାଥେ କଣ ବୁଝି ପାରୁଛନ୍ତି କହିଲୁ ତାହେଲେ କହିଲୁ ତାହେଲେ କହୁଛି ଶୁଣ ଆରେ ବାହାଙ୍ଗି ଘୋଡାକୁ କାତୁଆ ମୁଣ୍ଡାକୁ ମୁହିଁକି ଭଲ ଏ ସଭା ଖିଆକୁ ଛତରା ପିଲାକୁ ଏଇଠି ଏହି କାନି ପଣନ୍ତେ ବାନ୍ଧିବି ଯେବେ ନ ମାଲୁ ହଇରେ ଯେବେ ନ ମାଲୁ ରାଜ ଛତ ନାଥେ ତମେ ତ ସିନା ମୋଟା ସୋଟା ହେଇଛ ବଳ ଟିକେ ନାହିଁ ମାନେ ଧଇଁ ସଇଁ ହେଲଣି ଏତିକି ବେଳୁ ସେ ଝିଅ କଣ କହୁଛି ଜାଣିଛ କି କହିଲା ଯଦି ଅମାନିଆ ହେବେ କାନିରେ ବାନ୍ଧିକି ଘୋଷାରି ଘୋଷାରି ନେବେ ଆଚ୍ଛା ଘୋଷାରି ଘୋଷାରି ନେଲା ଆଜିକାଲି ରାସ୍ତା ତ କଂକ୍ରିଟ ସିମେଣ୍ଟ ଛିଣ୍ଡି ଯିବ ଆଣ୍ଠୁ ଗଣ୍ଠି ଯୋଉଠି ପ୍ରାଣ ଛାଡିଯିବ ସେଠି ଛାଡିକି ପଳେଇ ତମ ବିଲ ଗୁର ଖାଇ ନାଇଁ ଝିଅ କହିଲା ବୋଲି ବା ପାଣି ବୋତଲ ଆଣିକି ଆପଣ ରଖିଛନ୍ତି ହଁ। ଆପଣ ଦି ଜଣ ଦଇ ସହି ହେଲେଣି କହିଲ କହିଲ ତା କଥା ତା ଆଉ ମାରିବି ଚାପଡା ଦେବି କାନମଡା ରହଲ ଲାଉ ଧୁଡୁକି ମୋ ସହିତରେ ଲାଗି ଆସିଲୁଣି ସାରା କରି ବିଦ୍ୟୁତି ହଲ ଆସି ହଇଲ ଆଲୋ ଆସି ଡାହାଣୀ ତୁ ତୋ ମୁଣ୍ଡରେ ଚୁଡ଼ି ଦେବି ମୁଁ କଚାଡ଼ି ପ୍ରାଣ ବାୟୁ ଯିବ ମାରିବି ଗୋଇଠା ଭାଙ୍ଗି ଦେବି ଅଣ୍ଟା ମଉସା ପଡ଼ିବୁ ଦାନ୍ତ କାମୁଡ଼ି ଆରେ କାଳିଆ ହଇରେ ଆରେ କାଳିଆ ରହରେ ପୁଅ ଛୁଆ ଏ ନାଥେ ଏଡେ ବଡ ସଭାରେ ଆଉ ତମ ସ୍ତ୍ରୀ ତମ ଆଖି ଆଗରେ ଦି ମୁଠା ଯା କାଚ ବାଡେଇ ଦେଇକି ରାଣ୍ଡ ହବ ତମକୁ ସୁନ୍ଦର ଲାଗିବ ଏଇଟା ବରଂ ତାକୁ ନେଇକି ପଳେଇଲେ ଘର କଥା ଘରେ ସଜାଡି ଦିଅନ୍ତ ମତେ ଯାହା ଲାଗୁଛି ଆପଣଙ୍କୁ ନିଦ ଲାଗିଲାଣି ହାଁ? ଆପଣ ପାରିବେନି ମୋ ମଉସା ମାନେ ଚାତ ଉପରେ ଅନେଇଛନ୍ତି ହଁ ତାହେଲେ ଆମ କଥା ଆଉ ଶୁଣିବନି କିଛି ହଉ, ପଚାର ମଉସା ମାନଙ୍କୁ ଆଚ୍ଛା ମଉସା ମାନେ କାହା ପଟେ ଯିବେ ଆଉ ସଭା ଜନେ ସାକ୍ଷୀ ଥା ମାତ୍ର ଦେଖି ବଳା ବଳ ବାବା ମଉସା ମାନଙ୍କ ପାଟିରୁ କଥା ବାହାରୁନି ଆସିବେନି ତମ ଜମାରୁ। କଥା ସିଏ କାହିଁ କହିବେ ହଉ ଦେଖିବା ହଁ। ହଉ ସଭା ଜନେ ସାକ୍ଷୀ ଥା ମାତ୍ର ଦେଖି ବଳା ବଳ ହେଲା ସିଂହ ସଙ୍ଗେ ରଣ କରୁଛି ସୁଗାର